जय जोहार, नमस्कार, जय राम। जम्मो झन ला भूपेंद्र साहू के डहार ले जय जोहार हे। अउ अवइया 20 सितंबर के झन भुलाहू संगवारी, काबर कि छत्तीसगढ़ के नंबर 1 कॉमेडी फिल्म, जेकर आप मन ला इंतजार हे बेसब्री से, सउत सउत के झगरा, ओह लगइया हे हर टाकीज म। अउ एक कॉमेडी, कॉमेडी, कॉमेडी कहिके आप मन सोचत होहू, काबर कॉमेडी हे जानथव? जइसने कि हिंदी फिल्म में दादा कोड़के के हर फिल्म कॉमेडी रहिस ना, वइसने टाइप के छत्तीसगढ़ के पहली फिल्म होही, जो शुरू से आखिरी तक के कॉमेडी हवे। अउ ये कॉमेडियन के रोल करे हे, जो मुख्य किरदार निभाए हे, कोन हे जानथव? जेला ममा दाई मोहनी, होरा वाला में देखे हो, सेवक राम यादव। अबे कोतवाल! कौन बे बोला रे? साले इतने बड़े छत्तीसगढ़ के कोटवार को बे बोलता है? सामने आ, तेरे मांदर ढोलक तबला। अब का होगे रे? ओकर तो चुंदी अउ फूल बस दिखथे। करमू नइ हे, कइसे मांगे होते। गोला बरोबर तोर आँखी दिखे, अउ मंजीरा बरोबर तोर मुहूँ। अउ? चुपचाप खड़े रह, नहीं तो हुदर दूँ। अउ आप मन हा मोला छोटे मोटे रोल में देखत रहू, एल्बम के माध्यम से, नाटक के माध्यम से या बड़े पर्दा में छोटे से रोल, लेकिन ए फिल्म मोर लिए बहुत ही मायने रखथे, काबर कि ये शुरू से आखिरी तक के मोर रोल हवे। अउ जइसन मोर हाइट हे, जइसन मोर सिचुएशन हे, वइसन टाइप के हमर तिलक राजा भैया ह डायरेक्ट करे हे, पटकथा ला लिखे हे अउ डायरेक्शन करे हे, ओकर मैं बहुत बड़े शुक्रगुजार हूँ। अउ साथ ही साथ मोर जो बाई के रोल करे हे ना, ओला तो आप मन अच्छा तरीका से जानथव, काबर कि वो हमर छत्तीसगढ़ के बहुत ही बढ़िया अदाकारा हे, उर्वशी साहू जी। आज तो तोला नंगा करके मारूंगा। ते का मारबे रे साले, मैं ऐसा तेरे को जांग में चपकूंगा साला, तो चीं चाँव नहीं करेगा रे। आधा रात के तोर मया पलपलावत हे, सुत चुपचाप। सुन तो, सुन ना, ललनऊ आय। सुत ना। संगवारी हो, सउत सउत के झगरा आप मन के जेहन में होही कि सउत सउत के झगरा का हे, काबर कि सउत दू झन हे अउ दोनों सउत मोर बहू हे। हाँ, दोनों कोई मोर बहू हे। एक झन हवे छत्तीसगढ़ के, जेन ला आप मन छइहां भुइयां में देखे रहे हो, है ना, संजू साहू जी, अउ दूसरइया हे सिम्मी मेश्राम। अरे लंगोड़ी, कब ले मोर पति तोर पति होगे रे? हैं? सब तोर कारण हे। सब तोर कारण हरे रे, टेम्पो गतर के। हाँ, कहाँ के बुलडोजर गतर के। अरे फटफटी फटफट फटफट करत हाँ, टरक टरक, ते अरे चुप हो! तुंहर टायर ह फूट जाही। अउ जुबान लड़ाथे किसबिन ह। हो दे, किसबिन कहाथे, किसबिन। किसबिन के मतलब समझथस का होथे? हाँ, जानथों। का होथे? किसबिन के मतलब जेला जिंदगी भर किस नी मिले, वो जिंदगी भर बिना किस के रथे, तेला किसबिन कथे। दोनों कोई सउत सउत हे। अउ जो मोर बेटा के भूमिका निभाए हे, पहली ला तो आप मन ला बता दे हूँ, कॉमेडियन सेवक राम यादव जी, अउ दूसरइया बेटा हे दीपक कुमार। कइसे सुक्खा सुक्खा जाबे का? ये हे। अउ ओकर जो बहू बने हे, अउ तीसरइया जानथव कोन हे? अंजना दास। अउ आप मन हर फिल्म में देखत हो हीरो हीरोइन, त ओकर साथ में एक खलनायक घलो होथे नी, होथे नी होय? हाँ, त जो खलनायक के किरदार निभावत हे कोन जानथस? हमर अंबिकापुर सरगुजा के रमेश दास जी हा। एक बात याद रखबे, एक ठन बहिनी हे हमर, ओला कुछ होना नहीं चाहिए। मैं काकर साथ ठीक करे जो तोर साथ करहूँ? बोले ना, हाथ झन लगा। कुचरो साला बेटा ला। अउ साथ ही साथ हमर छत्तीसगढ़ के बहुत ही बढ़िया, हमर राजनांदगांव डोंगरगांव के गायिका जो हवे, मोर समधिन के निभाए रोल, कोन जानथस? लता खापर्डे जी। ओकर साथ साथ में राम शरण वैष्णव जी हे, दिलीप वैष्णव जी हे, गोलू साहू जी हे, अउ बहुत से ऐसे कलाकार हे जे अपन पात्र ला, अपन रोल ला बखूबी निभाए हे। त झन भुलाहू संगवारी हो। अउ हमर फिल्म के जो काकी गाना कोन गाए हे जानथस? जो छत्तीसगढ़ के अभी नंबर 1 गायिका कहलात हे, कोन? चंपा निषाद जी, सुनील सोनी जी अउ अनुराग शर्मा जी। लाल बंगाला कस गाल गोरी तोर हिरनी बरोबर चाल। आखिर मार मोला तैं हा पगला बनाए, गजब सुघर तैं माल। साथ ही साथ आप मन रामायण सुनथव, देखथव, ओमे बहुत ही पॉपुलर गीत छा हे, गारा गारा जोहार, ओकर गायक हे हिरेश सिन्हा जी। ये सब गीत ला ओमन ह गा हे। तोर बिना अब संगी मैं हर जिए नहीं सकों। बिन कहे अब तोला मैं हर रह नहीं सकों। रोल बहुत बढ़िया हे, साथ ही साथ एमे जम्मो कलाकार मन के योगदान बहुत बढ़िया हे। जैसन रोल वैसन ओकर भाव हे, जैसन सीन वैसन ओकर सिचुएशन हे, वैसन अपन। अच्छा, एक बात अउ बता देथंव, एकर जो फिल्म के जो डायरेक्ट होए, जो शूटिंग होए, वो ह कहाँ होए जानथस? हमर छत्तीसगढ़ के दूसरा राजिम, जेला हमन ह डोंगरगांव के नजदीक में साकरदाहरा कहिथन, ओकर लोकेशन में करे हे। अउ बहुत बढ़िया हे कॉमेडी फिल्म, शुरू से अंत तक के आप मन हंसाही, गुदगुदाही, आप मन झन भुलाहू। 20 सितंबर के कॉमेडी फिल्म सउत सउत के झगरा ला देखे बर झन भुलाहू। पूरा फैमिली आहू, पूरा परिवार आहू, अउ आसपास के पड़ोसन मन ला घलो लाहू, संगे संग सगा मन ला घलो लाहू। काबर ये पूरा पारिवारिक अउ कॉमेडी फिल्म हे मात्र आपे मन बर। अउ एला झन भुलाहू संगवारी हो, 20 सितंबर के आप मन के नजदीक के सिनेमा घर मा। फिल्म के नाम हे सउत सउत के झगरा। सउत सउत के झगरा मा दुखी हवय परिवार, समझा समझा के होगे हे पति के बंटाधार। मैं कुत्ता, मैं कमीना, मैं गोल्लर, मैं भैंसा, जो इसने डौकी पाए हूँ। अउ डायरेक्शन करे हे हमर तिलक राजा साहू जी। त झन भुलाहू संगवारी हो, मया दुलार आप मन के चाहत हन। 20 सितंबर के पूरा नजदीक के सिनेमा घर मा सउत सउत के झगरा। जय जोहार। जा जा रे झुमरू, ए मोर कुंदरू, पगला दीवाना ला।